छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ फाइनली मैं आज जाने वाले हूँ अपन मायके संगवारी हो। अउ मोर भाई आने वाले हे भाई अभी मोला लिए ला, है ना। मैं रेडी वेडी हो चुके हूँ। अभी दे टाइम 3 बजत हेवय अउ मैं अभी ब्लॉगिंग के शुरुआत करत हूँ संगवारी हो। तो मैं अभी जाने वाले हूँ अपन मायके संगवारी हो। ठीक, अउ आज मैं बहुत ज़्यादा खुश हूँ। अउ मोर छोटे वाले भाई आवत हे मोला लिए ला संगवारी हो, तो आप मन ला भी मैं मिलाहूँ। तो बने रहा मोर ब्लॉग मा। अउ एदे मोर बैग वगैरह पैक हो गए संगवारी हो। एदे बैग एक ठो, एक ठो अउ हवय थैला, अउ एदे मोर पर्स, है ना। तो मैं जाने वाले हूँ संगवारी हो अपन मायके तीजा में तीजा मनाए ला। आप मन पहुँच गए हो त कमेंट जरूर करू। संगवारी हो, देख सकत ह मोर बैग वगैरह तो पूरा पैक हो गए संगवारी हो। एदे ज़्यादा कुछ नहीं लेगत हूँ, बस एमा मोर सूट हवय एक आध ठो, अउ एक साड़ी हे, बाकी कुछ नहीं है संगवारी हो। अउ ओमा पूरा लल्ला के ए पर्स है। तो ठीक संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग मा, है ना। अउ आज का का होही तेला मैं दिखाहूँ आप मन ला, तो चलो बने रहो। संगवारी हो, अब मैं जावत हूँ घर, है ना, घर नहीं मतलब अपन मायके जात हूँ संगवारी हो। मोर भाई आहे लिए ला, है ना, बीच के। हाँ। पोरा मना के बाद में जात हूँ तीजा मना ला अपन मायके। तो चला संगवारी हो, बने रहा घर अपन मायके में का का करत हूँ तेन ब्लॉग ला दिखाहूँ। ए दक्ष भी रेडी हो गए हेवय। अब कौन कौन बहनी आहे तेन ला दिखाहूँ। चला तो बने रहा मोर ब्लॉग मा। संगवारी हो, एदे रात के स्पेशल सब्जी बन गए हे, अंडा सब्जी। अब एती बर रोटी बनत हवय मोर बहिनी ला। अरे एदे डोड़का भी बनाए हे संगवारी हो मोर बड़े बहिनी हा। अउ एदे आरती हा बनावत हेवय। छोटे बहिनी बनावत हे रोटी, अउ मोर अम्मा बहिनी बनावत हेवय, एदे रोटी बेलत हवय। अउ का दिखावं मैं, अब एदे हा का करत हेवय, मोर दीदी के बेटा नहीं पता। एदे मोर दीदी के बेटी हा करत हेवय, लइका खेलात हे। एदे मोर मौसी भी आहे, सुते हेवय। चल मौसी, तो अब पतरी लगावत हे, अब बात जाबे। अउ जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज मैं तो मायके पहुँच चुके हूँ संगवारी हो। तो मैं अभी जाने वाले हूँ शॉपिंग करे ला। तो चला संगवारी हो, दिखाता मैं आज का का शॉपिंग करता तेला है। तो बने रहा मोर ब्लॉग में। जेन मोर चैनल में नया हो तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी हो। अउ बहुत अच्छा लगत हे मायके पहुँच के, मायके आए के खुशी कुछ अलग ही होथे संगवारी हो। मोला बहुत ज़्यादा अच्छा लगत हे मायके आके। एती मोर भाइयो हा आगे। कहाँ गे रहे बिटकी? गुपचुप खवाए ल लेगे रिहिस अपन भांचा ला, अउ आगे दे बिक्की हा। तो संगवारी हो, चला बने रहा, हमन कहाँ कहाँ जात हन आज शॉपिंग करे ला, मैं आप मन ला मोर ब्लॉग के जरिए दिखाहूँ। तो बने रहा कंटिन्यू संगवारी हो। दे ना बिक्की पैसा। तो संगवारी हो, एदे हमन ह ना जात हन, सब रेडी हो चुके हे। एदे मोर मौसी, मोर बहिनी वहाँ नहीं जावत हे, एह जाथे, मैं जात हूँ। एदे मोर दई जाथे, मोर दई। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। संगवारी हो, एदे हमन ह ना, मैं अउ अम्मा जावत हवन, अउ मन ह काखर तिर आही, हमन नहीं जानन। मोर अम्मा जाना ज्यादा जरूरी है ना अम्मा? आयो, कहाँ जाना अम्मा? हाँ। शॉपिंग करे ला। हाँ। तो संगवारी हो, चला बने रहा मोर ब्लॉग में। मैं स्कूटी के चाबी रख लिए हाँ, मैं जाकर चलाहूँ स्कूटी। संगवारी हो, सबसे पहली हमन गए हवन ना सोनार दुकान गए हन संगवारी हो, अउ ये सब कुछ कुछ देखत रहेन सामान, मैं का का खरीदे हूँ ना, ते लास्ट में आप मन ला पता चल जाही। तब तक के लिए मोर ब्लॉग ला कंटिन्यू देखत रहा संगवारी हो, लास्ट तक जरूर देखा, तो ओमा पता चल जाही मैं का का खरीदे हूँ तेन ह। अउ कैसे लगी कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो मैं आज शॉपिंग बस ना सोनार दुकान के ही करे हूँ, साड़ी वगैरह के नहीं करे हन संगवारी हो, काहे कि ओखर लिए बहुत ज़्यादा टाइम हो गए रहिस हेवय ना, बाबू ल छोड़ के गए रहे, ए लिए मैं है ना थोड़ा से मतलब सूट नहीं कर पाए, सूट बोलता हूँ जी, मतलब वो नहीं कर पाए हूँ संगवारी हो, साड़ी शॉपिंग करे नहीं जा पाए हूँ, बस मैं गोल्ड और सिल्वर के ही शॉपिंग करे हूँ। तो चला देखा संगवारी हो मैं का का खरीदे हूँ, तेन ला बने रहा मोर ब्लॉग में। वीडियो बनाता हूँ, ब्लॉग वीडियो। 8:30 से। चल ना, नहीं आई, फिर आई। अरे, इहेच के तो। मैं शॉपिंग करे ला आगे फाइनली। मोर संगवारी ओती अउ देखत हे एक झन। अरे देख झन, जब भी मैं अपन मायके आथंव त इकरे दुकान आथंव खरीदे ला, है ना जी? अरे अच्छा अच्छा मिलथे, जेन भी लेना रही तेने दुकान में आ जाओ, ठीक है? दुकान के नाम मैं है ना बाद में बताहूँ, अभी नहीं बतावंव। तो चला बने रहा संगवारी हो, देखा मैं का का लेवत हूँ। संगवारी हो, अभी मैं फिलहाल ब्लाउज देखत हूँ, ये दे ब्लाउज कुछ ऐसे हवय। तो देखत हूँ मैं हा जो पसंद आही तेला मैं खरीदहूँ है। तो चला बने रहा संगवारी हो ब्लॉग में। ये साड़ी, तीजा के साड़ी। संगवारी हो, मैं फाइनली आ गे शॉपिंग करके। और मैं का का शॉपिंग करे हूँ, चला संगवारी हो, मैं दिखावत हूँ आप मन ला। हाँ, तो चला बने रहा, सबसे शुरू में दिखात हूँ। संगवारी हो, दे वाले ला लिए हवंव, है ना? पायल ला कैसे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। हमन पूरा सोना चांदी के शॉपिंग करे हवन, है ना बीनू? अउ ये दे मैं अपन बर बिछिया ले हव संगवारी हो, देख सकत हव, ए वाले बिछिया खरीदे हवंव। अउ ना एक अंगूठा वाले खरीदे हंव, मोर बेटा देखा देख। संगवारी हो, दे वाले अंगूठी लिए हन, कमेंट करके बताहू कैसे हैं, अच्छा से नहीं आवत हे, ब्लर आ जावत हे। ए दे, अउ का संगवारी हो, दे बीनू नाक के पहिने हे, तेनो ल खरीद के लाए हन हमन ह। देखा बीनू, कैसे लागत बीनू? बढ़िया ना? हो दे पैरी ला लिए हमन, सब ला कमेंट करके बताहा है। संगवारी हो, मोर सामान मन कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अउ मैं हा ना, का बोलथे, साड़ी वगैरह कभी शॉपिंग नहीं करेन संगवारी हो, काहे के दुकान गे रहेन, बहुत ज्यादा भीड़ रहिस हवय ना, ए लिए मैं हा आ गए हवंव। अउ आज रात में हमन हो सकही त जाबो संगवारी हो साड़ी खरीदे ला। तो संगवारी हो, कैसे लगी ब्लॉग कमेंट करके जरूर बताओ। ये ब्लॉग ला इतिन मैं एंड करत हूँ संगवारी हो। कल कन ना मैं दूसरा भी ब्लॉग लाहूँ, काहे कि ये ब्लॉग है ना बहुत ज्यादा लंबा हो जाही। अउ हमर घर में सब झन आ गए ना, इतना कंझट होथे संगवारी हो, का बताऊँ। कुछ ब्लॉग शूट करबे त काँव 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 सब झन गोठियाथे। ए लिए ना मैं थोड़ा छोटे छोटे ब्लॉग डालहूँ अउ एंजॉय करहूँ। कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, बाय।